चौधरी साहब, राम राम। राम राम जी, राम राम। आ जाओ। आओ जी चौधरी साहब, बैठो। अरे भागवान, सुणे सै के? देख, चौधरी अर चौधरण आगे। आई जी। और सुणाओ चौधरी साहब, आण में कोई दिक्कत तो ना हुई? ना चौधरी साहब, कोई दिक्कत नहीं हुई। आपका तो कति आसान पता सै, किसे तै बूझण की जरूरत नहीं पड़ी, हम तो सीधे आगे। राम राम जी। राम राम जी। और चौधरण, घर में सब ठीक ठाक सै ना? ठीक ठाक ना घर में सै कुण, चार माणस सै अर वो ए तेरे आगे बैठे सै। और बताओ चौधरी साहब, खेती बाड़ी किसी हो री सै? बस चौधरी साहब, दया सै उस मालिक की। चौधरी साहब, ये बात तो पाछै कर लियो, पहलां छोरी दिखाओ। ईब दिखाई जी। भागवान, जा लता नै बुला ल्या अर चाह पाणी भी ले आइयो। ठीक है जी, ल्याऊँ हूँ। देखो जी, म्हारी बेटी सिलाई कढ़ाई अर घर का सारा काम जाणे सै। आजा बेटी। ल्यो जी, या आगी म्हारी बेटी लता। चाह ले लो जी। ले ल्यांगे जी, बैठ जा बेटी। अच्छा बेटी, खाणे में के के बणाणा आवै सै? जी, सब कुछ बणाणा आवै सै, जो आप कहोगे वो ही बणा दूंगी। आए, खाणा बणाण तै अलावा और भी कुछ आवै सै? जी, मन्नै सिलाई कढ़ाई का कोर्स कर राख्या सै। चौधरण, आप चिंता ना करो, इसकी माँ नै इसतै सब किमे सिखा राख्या सै। माँ, काम धंधे नै के फूकांगे, या तो घणी ए भार्या सै। ए छोरी, तू चुप हो जा, बाद में बात करांगे। चौधरण, एक बात बताओ, आपनै म्हारी छोरी पसंद आई? चौधरी साहब, म्हारी पसंद का के सै? हमनै कुण सा इसतै ब्याह करणा सै? ब्याह तो छोरे नै करणा सै, इस गेला विचार मिलणे चाहिए। रै भागवान, या कुण सी बड्डी बात सै? आपस में इन्हें एक बार बतळा लेण द्यो, इनके विचार भी मिल जाएंगे। भाई, जा, भाभी गेला बात कर ले। जा बेटी, बतळा ले, शर्मावै ना। जी, आपका के नाम सै? जी, लता। अच्छा लता जी, आप कित तक पढ़ रही हो? जी, 12वीं तक। आगे क्यों ना पढ़ी? जी, गाम में स्कूल 12वीं ती सै, अर शहर में मेरे माँ बाप नै भेजी कोन्या। चलो कोई बात ना, वैसे तो आप मन्नै पसंद हो, पर आप नू बताओ, आप इतनी भारा क्यूकर होगी? मैं मेरे माँ बाप की घणी लाडली सूं, अर म्हारै खाण पीण की क्यांए की भी कमी कोन्या, अर माँ बाप के लाडां आगै मन्नै अपणी सेहत का ध्यान ए ना दिया। कोई बात ना, 2-4 महीने जिम ज्वाइन कर लिए, हो जागी फिट। चौधरी साहब, मॉडर्न जमाना सै, ठीक सै, बाळक आपस में बतळा लेंगे। ठीक कहो चौधरी साहब। चौधरी साहब, आप बैठो, मैं एक बार हुक्का भर ल्याऊं। ठीक है चौधरी साहब। आए अन्नू, बहुत वार ला दी तेरे भाई नै तो, इसी के बतळाण लाग गया वो। हाँ माँ, ठीक कह सै। अरे ए छोरे, सारी आज ए बतळावैगा के आगे खातर भी किमे छोड़ेगा? माँ बुलावै सै, मैं जा सूं। आया माँ। अरे, छोरी पसंद आई? हाँ माँ, ठीक ए सै। बाकी जो थम करोगे, बढ़िया ए करोगे। अन्नू के बाबू, चाल एक बै किमे बात सै। हाँ बोल, इब के कहै थी? देख, मेरी बात सुण, छोरी सै मोटी अर मेरी तरफ तै तो ना सै। रे भागवान, तेरी ना तै के हो सै जबे? छोरे कै तो पसंद सै ना? तेरा छोरा तो सै पागल, उसनै नी बेरा क्यांए का भी, वो तो जवानी के जोश में आंधा हो रह्या सै। रे भागवान, वो जवानी के जोश में आंधा कोन्या हो रह्या, वो भी अपणी जगह ठीक सै। अर हम भी बेटी आळे सां, न्यू दूसरे के घरां जाके किसे की बेटी की बेइज्जती नहीं करया करते। या बात सै ना, मैं छोरे का रिश्ता तो ले लूंगी, पर मैं जो दहेज में मांगूंगी, वो उन्हें देणा पड़ेगा। देख शेखर की माँ, दहेज खातर मेरा तो मुंह पाटेगा नहीं, तू बतळा लिए जो तन्नै मांगणा है। ठीक सै, मैं आप बात कर लूंगी, पर तू बीच में मत बोलिए, ठीक सै? चाल इब। ठीक सै, चल। शेखर, बेटा अन्नू, खड़े हो, चलो चालांगे। के हो गया चौधरण? म्हारे तै कोई गलती होगी के? या म्हारी छोरी पसंद ना आई, जो आप बिना कुछ कहे जाण लाग रहे सो? ना चौधरी साहब, ऐसी कोई बात ना सै। जै इसी कोई बात ना सै, तो बैठो, बैठ के बताओ के बात सै। चौधरी साहब, जो आप हमनै पहला बता देते कि आपकी छोरी मोटी सै, तो हम इसनै क्यां नै देखण आओ। रे, बहानेबाजी भी क्यूँ करै सै? वा बात बता नै जो तेरे मन में सै। हाँ, हाँ, बेहिचक कहो जी, आपके मन में के सै? तो चौधरी साहब, सुणो मेरे मन की। देखो, आपकी इस मोटी छोरी गेला बिना लालच के कोई ब्याह ना करै, अर हमनै तो वो लालच भी कोन्या। बस आप तो इतना कर दियो, एक लंबी गाड्डी अर घणा नहीं, बस 10 तोले सोना और 5 लाख कैश, अर बरातिया की आच्छी सेवा करके नै 1100-1100 रुपये देके विदा कर दियो। चौधरण, किसी बात करो सो? म्हारे मरे पाछे सब किमे इस्से का ना सै। अर रही बात लेण देण की, हर माँ बाप अपणी बेटी नै औकात तै बढ़ के दिया करै। देखो चौधरी साहब, जो आप देओगे, बरतना तो आपकी बेटी नै सै, वैसे हमनै कुछ नहीं चाहिए। क्यों जी? हाँ जी, हाँ जी, चौधरी साहब, हाँ जी। अरे सतीश, जिंदे जी भी सब किमे बेटी का सै, अर मरे पाछे भी सब किमे बेटी का सै। इतना सब कुछ देण तै जब बेटी खुश रहती हो, तो भर ले हाँ। ठीक सै जी, हम पतरा सुधवा के आपनै ब्याह की तारीख बता द्यांगे। ठीक है चौधरी साहब, इब आप हमनै चालण की इजाजत द्यो। अच्छा जी, राम राम। राम राम। माँ, यो तो सही रोग काट्या तन्नै। माँ, तन्नै लता के बाबू तै इतना कुछ मांग के अच्छा नहीं करया। चुप हो जा रे, अर घणा मत बोलै। देख अन्नू, ब्याह होया ना, अर इब तै पहला ससुराड़िया की मेर लेण लग ग्या। माँ, इसमें मेर की के बात सै? ठीक ए तो कहूँ सूं। ए रे, अपणी ठीक नै अपणे धोरै राख, अर मन्नै जो करया सै, सही करया सै। रे भागवान, तन्नै सही ए तै ना करया। रे सोच के देख, अपणे भी एक बेटी सै, अर जब तड़कै हम इसनै ब्याहवांगे, अर इसके सुसराड़िये भी म्हारे पै न्यूए मांगण लाग गे, अर तै सोच के देख, अपणे जी पै के बीतेगी? तेरे क्यूँ पेट में दर्द हो रह्या सै? जब आगले नै सारी चीज देण की हाँ भर ली, तो तू क्यूँ दुखी हो रह्या सै? मेरी माँ ठीक कह सै बाबू, तू क्यूँ घणा दुखी हो रह्या सै? मेरा ब्याह मेरी माँ अपणे आप करा देगी। छोरी, तन्नै अर तेरी माँ नै, दोनुआं नै आज तई मेरी कोई बात मानी हो, तै तम आज मानोगी। ठीक सै, थारे जी में जो आवै वो करो, मैं तो यो चाल्या खेत में। बाबू डट, मैं भी चालूं सूं तेरी गेला खेत में, काम में किमे तेरा हाथ बटा दूंगा, तू एकला कित दुखी होगा। आ जा तै। माँ, मान गे तन्नै, तन्नै तो कमाल कर दिया। छोरी के बाबू पे दहेज भी मांग लिया और उन पे शान भी टेक दिया। और के बेटी, इस्से नै कह्या करैं, एक तीर तै दो शिकार करणा। माँ, तू ठीक कहवै सै, तेरा दिमाग भी चाणक्य की ढाळ चाल्लै सै। ए सुण, शेखर कुण सा तेरा सगा भाई सै? सौतेला ए तो सै, अर उसके किसी ए बहू आओ, हमनै के मतलब? अर आपां नै तो दहेज मिल ए जागा। ए, इब घणा मस्का मत लगावै, चाल मेरी गेला एक आधा काम करवा ले। माँ, मेरी एक बात सुण ले, इब तो तेरा काम में हाथ बटवा दूंगी, पर भाभी के आए पाछे मैं काम का हाथ नी लाऊं। हे बावली बेटी, फेर काम का हाथ लाण की आपां नै के जरूरत सै? अपणै फ्री की नौकराणी नी आ ज्यागी? अरे इब इन बातां नै छोड़ दे, अगली फेर सोचांगे। अर चाल इब तू किमे मेरे काम में हाथ बटवा दे। माँ, एक बात बता। हाँ बेटी। जब मैं ब्याह के चली जांगी, तो मेरे बिना थारा जी लाग जाएगा? हाँ, लाग जाएगा। माँ, तू साची कह सै? हाँ बेटी, साची कहूँ सूं। माँ, तू साची कह सै तो धर मेरे सिर पै हाथ। बेटी, सिर पै हाथ क्यूँ धरवावै सै? लाग ज्यागा, अर ना लाग्या तो लाणा पड़ेगा, मजबूरी सै या। माँ, इसी के मजबूरी सै जो माँ बाप नै अपनी बेटी पराई करण खातर मजबूर होणा पड़ै सै? बेटी, आज तई कोई अपणी बाहण बेटी नै अपणे घरां राख सक्या सै के? बाहण बेटी नै तै एक न एक दिन पराए घर जाणा पड़ै सै। क्यूँ माँ, बाहण बेटी नै पराए घर क्यूँ जाणा पड़ै सै? हे मेरी लाडो, ये समाज के बणाए होड़ नियम सैं। अर समाज में रह के ये नियम निभाणे पड़ै सैं। माँ, समाज के नियम इतने कठोर क्यां तै सैं? जो बेटी 21 साल अपणे माँ बाप के आंगण में गुजारे सै, माँ बाप उस कालजे के टुकड़े नै तोड़ के एक झटके में पराया कर दे सैं, या किसी रीत सै माँ? ए बेटी, तू तो रोई ए रोई, तन्नै मैं भी रुआ दी। चल, कुछ ना धरया इन बातां में। तेरे पापा का आण का टेम हो रह्या सै, चल एक आधा काम कर ल्यां इतणै। रे लता की माँ। हाँ जी। एक बै उरे नै आइए। आऊँ हूँ। हाँ जी, के कहो थे? मैं लता के ब्याह की तारीख लिकड़वा आया। अच्छा, कौन सी तारीख लिकड़ी? इस्से महीने की 15 तारीख लिकड़ी सै। इब तम ब्याह की तैयारी कर ल्यो। हम तो ब्याह की तैयारी कर ल्यांगे, पर अगल्यां धोरै भी तो खबर पुचा दे, वे भी तो ब्याह की तैयारी करेंगे। ठीक कह सै, ले मिलाया फोन। यो किसका फोन आया रे? हेलो। हेलो। कुण बोले है? चौधरी साहब, राम राम। मैं लता का पापा बोलूं सूं। हाँ, राम राम जी, राम राम चौधरी साहब। और सुनाओ, ठीक सो ना? हाँ जी, हम सब ठीक सै, आप अपणी सुनाओ। हाँ जी चौधरी साहब, आड़े भी सब ठीक सै। अच्छा, न्यू बताओ, ब्याह की तारीख उघड़वाई के? हाँ जी, वो ए बताण खातर तो फोन करया सै। इस्से महीने की 15 तारीख का ब्याह लिकड़या सै। अच्छा, कोई बात ना जी, 15 का लिकड़ो अर चाहे 17 का, हमने तो ब्याह करणा ए सै। आप 15 तारीख नै ठीक टाइम पर बरात लेके आ जियो। ठीक सै जी, आप चिंता ना करो, हम टाइम पर आ ल्यांगे। ठीक सै जी, ठीक, ठीक, ठीक सै जी, ठीक सै। अच्छा चौधरी साहब, राम राम। आज तन्नै के पा ग्या, क्यूं इतना खुश हो रह्या सै? रे भागवान, खुश होण की तो बात सै। अपणे शेखर का इस्से महीने 15 तारीख का ब्याह उघड़या सै। ये तो बहुत बढ़िया हो गया। अर मेरे तो मेरे बेटे के ब्याह का इसा चाह चढ़ रह्या सै, इसा चाह चढ़ रह्या सै, जिसा बाहर रोटी पर रपिये चुगणियां का चढ़्या करै। देख, उदाहरण भी किसा दिया है। रे भागवान, कदे तै इस मोह माया तै बाहर लिकड़ लिया कर। 24 घंटे पीसा के पाछे बावली होई रह सै। तू चुप हो जा, घणा मत बोलै। आज के टाइम पर पैसे बिना कुछ ना सै। चाल तू इब उठ ले, आड़े बैठी रहगी। हमने छोरा ब्याहणा सै, बालक ना बहकाणे। भाई, हो ले राजी, इब तो ब्याह की तारीख सुन के तेरे मन में लाड्डू से फूटते होंगे। इब तो 24 घंटे भाभी की ए याद आवेगी। फेर तू क्यूं जलै सै? मेरा ब्याह, मेरै बहू आवैगी, मैं तो राजी होऊंगा। तू अपणी भाभी के आण पे राजी कोन्या के? मैं तो तेरे तै भी घणी राजी सूं, पर मैं तो न्यू डरूं सूं, कदे भाभी के आए पाछे तू अपणी भाण नै भूल जा। आए भाण, तन्नै या सोच भी कुकर ली के मैं मेरा ब्याह होए पाछे अपणी भाण नै भूल जांगा? भाई, बुरा ना मानिए, पर आखिर में तो मैं तेरी सौतेली ए भाण सूं। छोरी, आज तै तन्नै या बात कह दी सै, पर या बात आगे तै ना कह दिए, क्योंकि तू मन्नै कदे भी अपणी सौतेली भाण नी, अपणी सगी भाण मानी सै। अर आज तन्नै या बात कह के मैं कती पराया कर दिया। भाई, जी माड़ा ना करे, मैं तो मजाक करूं थी, अर तू तो मजाक मजाक में घणा बुरा मान गया। बेबे, आज पाछे इसी मजाक ना करिए, जिसतै अपणा के दिल पे ठेस पहुंचे। ठीक सै भाई, आज पाछे इसा मजाक ना करूं। अर इब या बात मैं अपणी सहेलियां नै बताण जाऊं सूं के मेरी भाभी आवेगी। ए बावली, पहले तो इसी बात करके तन्नै रुआ दिया, अर इब देख, ब्याह की सुन के किसा चा चढ़ रह्या सै। के कहो थे? ले, ये पीसे संभाल के धर ले, ब्याह के लेण देण में काम आवैंगे। ये तो मैं संभाल के धर ल्यूंगी, पर मन्नै न्यू बता, अक हलवाई अर गाड्डी की बुकिंग का के रह्या? अरे भागवान, तू किसे बात की चिंता ना करे, गाड़ी बुक करा आया, टेंट आला, डेकोरेशन आला, सारे बुक करा आया, अर जिस भी चीज की जरूरत सै, मन्नै एक भी ना छोड़ी, सारी बुक कर दी। ये पैसे धर दूं संभाल के एक बै। ठीक सै, चल मैं भी आऊं सूं। साहब, राम राम। राम राम भाई, राम राम। थम कौण सो? साहब, हम डेकोरेशन आले सां। अच्छा, अच्छा, आ जाओ। साहब, नू बता द्यो, घर कित तक और किसा सजाणा सै? भाई, सारा घर सजाणा सै। दरवाजा पे बुके ला दो अर घर चारों तरफ तै सजा दो। अर हाँ, एक तरफ बढ़िया सा सेल्फी पॉइंट बणा दियो। ठीक सै साहब, आपनै समझा दिया अर आगै काम म्हारा। भाई, इब मैं हलवाई नै संभाल आऊं अर थम फटाफट अपणा काम निमटा दो। ठीक है साहब जी। ए छोरी बहुओ, ए काकी, बुला ले ना सारियां नै, उस लता बेटी का तेल तरवा द्यो ना एक बै। आ जाओ। आवे हैं। ठीक सै, तावली आइयो। अरे, तू आड़ै झालर टांग दे अर मैं भीतर दरवाज्यां पै बुक्के टांग द्यूं। ठीक सै, कर दे फटाफट। हेलो। हेलो। हाँ जी, गाड़ी सजवा दी? हाँ जी सर, गाड़ी सजवा दी। आप ये बताओ, गाड़ी भेजनी कहाँ है? न्यू करो जी, आप गाड़ी पुराणे बस स्टैंड धोरै श्री राम बरात घर में भिजवा दो। ठीक है सर, हम गाड़ी वहाँ भिजवा देंगे, आप बाकी की पेमेंट भिजवा दो। ठीक है सर। ठीक है सर। अरे भागवान, सुणे सै के? मन्नै वे पीसे ल्या के दिए जो तेरे ती दिए थे, मन्नै गाड़ी की पेमेंट करकाणी सै। हाँ, इब ल्याई जी। अरे भागवान, कित रहगी? घणी ए वार ला दी, पीसे ल्या दे नै, उड़ै वो गाड़ी आळा बाट देखण लाग रह्या है। हे राम, पैसे तो मन्नै इस आलमारी में धरे थे, कित गए? अरे भागवान, कित रहगी? घणी ए वार ला दी, वो गाड़ी आळा पीसां की बाट देखण लाग रह्या। लता के पापा, लता के पापा, उरे नै आ एक बार। हाँ, के हो गया? मन्नै पैसे है ना इस अलमारी में धरे थे, अर वो पैसे कोनी पा रे। तन्नै आज तक कुछ पाया सै जो इब पावैगा? हट परे नै, ल्या मैं देखूं। हे भगवान, पैसे पा जियो। लता की माँ। हाँ। मन्नै तै इसा लागै सै पीसे चोरी हो गए। हैं? पैसे चोरी हो गए? लता की माँ, के हो गया तेरे? लता, लता बेटी, एक बै उरे नै आ, देख तेरी माँ के के हो गया। आँख खोल। माँ, माँ, पापा, के हो गया माँ के? बेटे, या बेहोश होगी, तू एक बार डॉक्टर धोरै फोन करके जल्दी बुला। ईब करया पापा। लता की माँ। हेलो। थोड़ा हौसला राख। हाँ डॉक्टर साहब, एक बार आ जाओ, मेरी माँ बेहोश होगी। हो लिए तैयार? बाबू, हम तो हो लिए तैयार। तम तो तैयार हो लिए बेटी, ओ शेखर तो तैयार होकै इब ती नहीं आ लिया है, टाइम के हो लिया? बाबू, मैं भी तैयार हो लिया, बता किसा क लागूं सूं? बेटा, लागै तो तू बहुत सुथरा सै, इब धखे वार ना करो, तावले चालो और गाड़ी में बैठ ल्यो। इतनी तावळ क्यों मचा रह्या सै? वो टूम ठेकरी आळा बक्सा धर लिया गाड़ी में? ओ, वो बक्सा धरवाणा तो मैं भूल ए गया। देख, जे मैं याद ना दुआती ना, तो उड़ै जाते ए तेरा जहाज सा मुंह हो जाता। हाँ, या बात तो तू सही कह सै। बाबू, तू टेंशन मत ना लेवै, मन्नै काका तै कह के वो बक्सा पहला ही गाड़ी में धरवा दिया। शाबाश बेटे, यो काम तो तन्नै सही करया। तेरे तै स्याणा तो यो छोरा लिकड़्या, इतना तगाजा तन्नै अपणे ब्याह में ना करया जितना यू कर रह्या सै। ते फेर यो तो तगाजा करेगा, इसका तो पहला पहला ब्याह है। चाल बेटे, वार ना करे, बैठ गाड़ी में। चलो। चलो, चलो। बाबू, इन बरातियां नै तो कह दे चालण की, अक आपां आपां चालां। रे वो बराती तो पहले ए जा लिए, इब तम बैठो, तावले, वार ना करो, चलो। माँ, ए माँ। हाँ। ले या दवाई ले ले, अर घणी सोचै मत ना, डॉक्टर नै तेरे ती आराम करण की कही सै। हाँ भागवान, लता ठीक कह सै, घणी टेंशन मत ना लेवै, भगवान सब भली करेगा। दखे आज ताई किसे की बाहण बेटी कुंवारी ना रही, भगवान सबका ब्याह करवावै सै। देखो, इब तो भगवान के भरोसे बात सै, के राह होगा। लता की माँ, हौसला राख, सब ठीक हो जागा। मैं एक बै बरात घर कान्नी जा कै आऊं सूं, बरात आण नै हो रही सै। अर लता बेटी, तू अपणी सहेलियां नै बुला के तैयार हो जा, वार ना करे अर अपणी माँ का ध्यान राखिए। ठीक सै पापा। शेखर के बाबू, गाड़ी तो सजी खड़ी सै, लागै माणस जुबान का पक्का सै। मैं एक बार गाड़ी में बैठ के देख ल्यूं। शेखर की माँ, तू थोड़ा सबर नहीं कर ले? या गाड़ी उननै म्हारे ती ए देण खातर ल्या के खड़ी कर राखी सै। अर या आड़े रहगी तेरे धोरे। जजमान, फेरा का समय हो गया, कन्या को बुलाओ। अभी लो पंडित जी। वर वधू फेरों के लिए खड़े हो जाएं। मङ्गलं भगवान् विष्णु, मङ्गलं गरुडध्वजं, मङ्गलं पुण्डरीकाक्ष, मङ्गलाय तनो हरि। पहला फेरा लीजिए बाबू की ये बेटी, दूजा फेरा लीजिए ताऊ की ये बेटी, तीजा फेरा लीजिए चाचा की ये बेटी। अब दूल्हा आगे हो जाए, दुल्हन पीछे हो जाए। तावळा तावळा चल, उतरणी के दिन छिपण नै हो रह्या सै। सहज सहज चल मेरी लाडो, दिन भतेरा रह रह्या सै। तावळा तावळा चल, उतरणी के दिन छिपण नै हो रह्या सै। सहज सहज चल मेरी लाडो, दिन भतेरा रह रह्या सै। विवाह संपन्न हुआ। अब दूल्हा दुल्हन अपने माता पिता से आशीर्वाद लें। हे भगवान, इब तो म्हारी लाज आपके हाथ में सै। चौधरी साहब, फेरे तो हो लिए, इब बिदाई की तैयारी करो। इब मेरा पापा इनकी डिमांड क्यूकर पूरी करेगा? चौधरी साहब, जो सामान देण की आपनै हाँ भरी थी, वो एक एक म्हारे तै दिखा के गाड़ी में लोड करा द्यो। अर गाड़ी हमने देख ली, वो हम आप ले जांगे। हे भगवान, इब के करूं? चौधरी साहब, के बताऊं? चौधरी साहब, के होया? रोया क्यां तै? चौधरी साहब, यू रोणा धोणा तो बाद में कर लिए, अर जुण सा सामान देण की हाँ भर रखी ना, वो देके हमने विदा कर दे साइड देसी। चौधरी साहब, मैं थमने सामान कित तै द्यूं? मेरे घर में चोरी होगी। चोर टूम ठीकरी, रपिये पीसे सब ले गए। अर थमने जो कार देखी सै, उसका भी एडवांस दे राख्या सै। सांझ नै कार आले उसने भी उल्टी ले जांगे। ओहो हो, चौधरी साहब, यो तो बहुत बुरा होया। चपका हो जा, घणा मत बोल। अर किमे ना इनकै चोरी चारी होई, दहेज देण के मारे ड्रामे कर रहे सैं ये। चौधरण, मैं साची कहूँ सूं, झूठ ना बोलता, ना ड्रामे कर रह्या। इब मेरी अर मेरी बेटी की इज्जत थारे हाथ में सै, मेरी इज्जत बचा लो। हमने तेरी इज्जत का ठेका ना ले रख्या सै। ए छोरे, बाहर आ। यू नंगड़ दहेज देण तै नाट गया अर हम इसकी छोरी नै बहू बणा के ना ले जाते, अर हमने या शादी मंजूर ना सै। चौधरण, न्यू ना कर म्हारी गेल्या, म्हारी इज्जत खराब हो जाएगी। हाँ माँ, क्या हो गया? माँ, माँ, क्या हो गया तेरे? पापा मम्मी का क्या हो गया? ओहो, आया ना पापा मम्मी आला। ब्याह होए नै वार नी होई। देख, इब तै पहला मेर लेण लाग लिया। माँ, इस टाइम पर तो चुप हो जाया कर। देख तो ले, मम्मी का क्या हो रहा है। अरे, इसकै ना किमे फांसी लाग री, या दहेज देण की मारी ड्रामे कर रही सै। भागवान, उस भगवान तै डर, इसे टाइम पे कुछ तो शर्म कर ले। कर राखी सै शर्म शर्म, तन्नै आती हो तो शर्म तू कर ले, अर मन्नै तो दहेज चाहिए, दहेज। माँ, घणा लालच ना करया करें, दहेज लेणा कानूनी जुर्म हो सै। लता, एक गिलास पाणी लिया अर माँ के मुंह पर छिट्टे मार। माँ, भाई ठीक कह सै, दहेज लेणा कानूनी जुर्म सै। जै इस सदमे में मेरी मौसी मर गई ना, आपां सारे सारी उम्र जेल के भीतर पां पीटांगे। माँ। ले पाणी पी। लता की माँ, हिम्मत राख, सब ठीक हो जाएगा। कुछ ठीक ना होवे लता के बाबू, मेरी बेटी के इसे माड़े भाग। हमने सारी जिंदगी पाई पाई जोड़ के कट्ठी करी अपनी बेटी के ब्याह ताईं, अर उसने वे चोर ले गए। देख्या, मैं कहूँ थी ना इसका कुछ ना हो रहा, या डोंडरे कर रही थी। देख, इब कितनी तावली चट दे उठ के बैठ गई। भागवान, या चौधरण भी चोरी की ए कहण लाग रही सै। ये ड्रामे ना कर रे, इनके साची में चोरी हो रही सै। इनके चाहे आग लाग रही हो, म्हारे गेला तो इन्ने धोखा कर दिया, अर मन्ने तो दहेज चाहिए, दहेज। माँ, तू सबर राख, दहेज लेन के आगे भी तेरे मौके आवेंगे, अर इब तू विदा करके भाभी ने घरां ले चाल। छोरी, मैं तेरे कहे तै मानू सूं, पर इन्ने छोड़ूं कोन्या, दहेज लेन की टाल ना करूं। चाल रे छोरे, बहू ने विदा करा के घरां ले चाल। चौधरण, मैं तेरा यो एहसान जिंदगी भर नहीं भूलूं। और ऐसा एहसान सुन, इब तो मैं मजबूरी में बहू ने लेके जा सूं, पर एक बात का ध्यान राखिए, दहेज ना छोड़ूं मैं। चौधरण, तेरी बड़ी मेहरबानी होगी, मैं ब्योंत होते तन्ने दहेज जरूर दूंगा। चौधरी साहब, तू मन माड़ा ना करे, अर इब हमने चालण की इजाजत दे। माँ। पापा। मेरी लाडो, रोवे ना, सदा सुखी रहिए। माँ, तू ध्यान राखिए अपना। बैठ बेटी। ए छोरे, इन्ने बहू ने लेके भीतर चाल। अरे भागवान, नई बहू पहली बार घरां आई सै, किमे सोण सामण तै कर ले। बुढंगड़, चुप पड़्या रह, हो रे सै सोण सामण। सोण सामण तो इसके बाप ने म्हारे बिगाड़ दिए। इब आस पड़ोस में मैं के मुंह दिखाऊंगी? माँ, इब तू अड़ोस पड़ोस ने छोड़, इब सेवा करण ने तेरे बहू आगी, तू सेवा करवा अर मौज ले। अरे सेवा करण ने के मेरे हाड गोडे टूट रहे सै, हो री सै सेवा। अर जो एक दो महीने में इसके बाप ने सारा दहेज का सामान नहीं दिया ना, तो इसकी सेवा मैं करूंगी। ए माँ, जो तन्ने करना है तू कर लिए, मेरी भाभी ने इब तो भीतर ले चाल। चाल ए बन्नो। हे भगवान, मन्ने अपणी बेटी विदा तो कर दी, इब उसकी ल्याज तेरे हाथ में है भगवान। मेरी बेटी की ल्याज बणाए राखिए। मन्ने तो उसकी सासू का भी घणा ए गरम सुभाव लागै सै। कदे मेरी बेटी गेल्यां वो बुरा व्यवहार ना कर दे। मैं तो कुछ दान दहेज भी ना देण पाई। हे भगवान, तू ए दया करिए। भागवान, इब क्यूँ दुखी हो रही सै? इब तो बेटी विदा कर दी, राजी हो जा। लता के पापा, बेटी के विदा करण्या में विदा करी है, ना किमे देण पाए, ना किमे लेण पाए। उसकी सासू का सुभाव कोनी देख्या तन्ने? मेरे तो न्यू घबराहट हो रही है, बेटी गेल्या कदे कोई बुरा व्यवहार ना कर दे। लता की माँ, घबरावे ना, भगवान बाळक होण तै पहल्यां उसका भाग लिख दिया करे, अर जो उसके भाग में हो वो उसने भुगतणा पड़्या करे। इसमें ना तू कुछ कर सकती अर ना मैं कुछ कर सकता। लता, के बात, किस सोच में बैठी सै? आपने देख्या नी, मेरी माँ की कितनी तबीयत खराब हो रही थी अर हम उसने उसे हाल में छोड़ आए। अर इब बेरा ना मेरी माँ का के हाल होगा। लता, रो मत ना, ले फोन, फोन करके मम्मी का हाल पूछ ले। हेलो। हेलो। माँ, तू ठीक सै के? हाँ बेटी, मैं ठीक सूं। तू सुणा, तू ठीक सै ना? हाँ माँ, मैं भी ठीक सूं। मन्ने ते तेरी ए चिंता हो रही थी। हाँ माँ, ना सारे बढ़िया हैं माँ आड़ै। कोई दिक्कत कोनी माँ, साच्ची कहूँ माँ। हाँ, तू भी अपणा ध्यान राखिए माँ, अर पापा का भी। ठीक सै माँ, तू अपणा ध्यान राखिए। अर इब मैं फोन धरूं सूं। अच्छा बेटी, ठीक सै, कर ले काम। अच्छा, महाराणी नै आए वार ना होई अर आते अपणी माँ के म्हारी शिकायत लाण लाग गी। माँ, या शिकायत ना करे थी, या तो अपणी माँ का बेरा ले थी। अरे, तू घणा वकील मत पाकै, अर जा रसोई में तेरी रोटी धर के आ री सूं, जाके खा ले। जा सूं। ले, तू भी ठोक ले। एक या और कंगले घरां की म्हारी छाती पाण बैठी। इसके बाप धोरै लेण देण नै किमे सै नहीं, अर बणै था करोड़पति। माँ, क्यूँ बड़बड़ाण लाग रही सै? के हो गया? ए के बड़बड़ाऊं थी, के मांग्या था अर के मिल्या? इसके बाप नै या और म्हैस बांध दी म्हारी छाती पै। हाँ माँ, या बात तो तू ठीक कह सै। रे तम दोनों माँ बेटी घुट घुट के के बतळावण लाग रही सो? के बतळावां सां, रोवां सां अपणे कर्मां नै। बाबू, हमनै म्हारा भाई इस मोटी भैंस गेल्यां न्यू ब्याह्या था कि हमनै मोटा दान दहेज मिलैगा। इनके घरक्यां नै दिया ना बाबा जी का ठल्लू भी, अर इस नांगी बुच्ची भाभी नै के सर पै धर के नाचां। ए बेटी, न्यू ना कह्या करते, बड्डी भाभी माँ समान होया करे अर तन्नै उसकी इज्जत करणी चाहिए। इज्जत करणी चाहिए। इसके बाबू नै तो घणी म्हारी इज्जत कर दी होगी ना, या नांगी बुच्ची बांध दी म्हारे पल्लै। भागवान, बड़ा बोल नहीं बोल्या करते, उस भगवान तै डर। उस बेचारे नै तो सारी चीज देण की हाँ भर ली थी, पर ऐन टाइम पै उसके घर नै चोरी होगी तो वो बेचारा के करे? चोरी होगी तो हम के करां? अर जो दहेज देण का उसनै वादा करया था ना, वो तो उसनै देणा ही पड़ेगा, चाहे अपणे हाड बेच के देओ। भागवान, किसे की मजबूरी का घणा फायदा नहीं ठाया करते। न्यू सोच ले, तेरे भाग में वो धन था ए ना। बुड्ढे, यू ज्ञान जाके किते और बांटिए, तेरे बस का कुछ ना सै। जा, जाके पड़ जा। तू के किसे की मान्नै सै? ले, मैं तै जा सूं। बुढंगड़। माँ, मेरा बाबू ठीक कह सै, इब तू सब्र कर ले, यो ढीम तो म्हारी छाती पै धरया गया। ए, तू चिंता ना करै, इसे इसे ढीम तो मन्नै खूब हटाणे आवैं सैं। तो माँ, फेर तू इब के करेगी? ए, करणा के था, इसनै इतनी दुखी कर दूंगी, या तो या आप चाली जागी, ना इसका बाबू दहेज का जुगाड़ करेगा। माँ, जे आड़े तै चली गई, तो फेर के करांगे? फेर शेखर नै दुबारा ब्याह ल्यांगे। माँ, मन्नै रोटी खा ली, मैं इब सोण जा सूं। ए रे, नून कित जा सै, उल्टा हो ले अर अपणे बाबू धोरै जाके पड़ ज्या। माँ, पर वा लता? हो री सै लता लुता, जब तक उसका बाबू दहेज का सामान अर पैसे नहीं देता ना, खबरदार सै जो उसके धोरै गया, ना तो फेर तू मन्नै जाणै सै, मैं तेरा के हाल कर सकूं सूं। ठीक सै माँ, जा सूं। चल तू भी, आपां भी सोवांगे। बेरा ना ये भी कित रह गए। ए महाराणी, उठ। भतेरी वार दुल्हन बण ली। इन लत्यां नै काढ, इननै पा अर काम धंधे कै लाग जा। माँ जी। के माँ जी, ये कपड़े काढ, ये तेरे बाबू नै ना दे रखे कपड़े पहर के तै आज तै झाड़ू पोछे कै लाग जा। के सोचै सै, खड़ी हो। करूँ माँ जी। चलती बण ले, काम धंधे लाग जा। ए छोरी, चल तू भी न्हा धो लिए। ठीक सै, आप कर ले काम। ए आए गए घरां की, ये के तन्नै सारे फर्श पर नक्शे बणा दिए? तेरी माँ रांड नै किमे लखण लाई सै के नहीं? माँ जी, मेरी माँ नै भी क्यूँ गाल बको सो? उसनै थारा के कसूर कर दिया? मेरे आगे जुबान लड़ावै सै। चुप हो जा, हलक म्ह हाथ दे के जुबान खींच लूंगी। मन्नै रो के ना डरावै, काम की ना काज की, दुश्मन अनाज की। भागवान, या बहू रोण क्यां तै लाग रही सै? के हो गया इसकै? ले, यो और आ गया हिमाती। पोचा लाण की मारी रोवै सै, तू ला दे। तै जब मैं ला दूंगा, इसमें कौन सा शर्म की बात सै? अर तेरे आगे के मन्नै पोचा लाया ए कोन्या? देख, बुढंगड़ नै बहू की कितनी मेर आवै सै, पोचा लाण नै भी तैयार हो गया। ना बाबूजी, आप रहण द्यो, पोचा मैं आप ला ल्यूँगी। बहू बेटी के होते होड़ बाप पोचा लावै, या तो एक बहू बेटी खातर डूब के मरण जोगी बात हो सै। देख ले, या बात बात में क्यूकर मेरी बेटी नै ताने देण लाग रही सै। तू खड़्या खड़्या सुणन लाग रह्या, इसनै कुछ कह नहीं सकता। तेरा तो हो लिया दिमाग खराब, तेरे तै बातां में कोई जीत सकै है? मैं तो यो चाल्या। जा, जा, तू के चिट्ठी गेर के बुलाया था आड़ै? अर हाँ, तू भी कान खोल के सुण ले, यू रोणा तो कर दे बंद, अर ढंग तै पोचा ला ले, ना तो फेर तू मन्नै जाणै सै। समझगी? ठीक सै माँ। लता के पापा, मन्नै तो घणी चिंता हो रही है। बेरा ना मेरी बेटी किस हाल में होगी। भागवान, चिंता ना करै, म्हारी बेटी मौज में होगी। वो भगवान जो करै सै ना, सब बढ़िया करै सै। फोन आ गया तेरा। हेलो। हेलो पापा। पापा, पापा, मैं बहुत दुखी हूँ आड़ै। मेरी सासू मन्नै लत्ते भी ना देती पहरण नै, ना रोटी देती पापा टाइम पे। बात बात पे ताने मारै पापा मेरे। मैं नाटूं थी तमनै, मन्नै मत ब्याहो, पर थारै भी तो मैं बोझ हो रही थी। पापा, मन्नै ले जा, ना तो मैं मर जाऊंगी आड़ै। ठीक सै पापा, मेरी सासू आ, मैं फोन नै धरूं। लता की माँ। हाँ। मेरा तो आज लता तै मिलण का जी कर रह्या सै। मैं एक बै उसतै मिल के आऊं सूं। ठीक सै, मिल ल्याओ, जाओ लियाओ बेटी का बेरा। आराम तै जाइयो। चौधरण, राम राम। और छतरी, राम राम। के लेण आया आड़ै तू? के बात चौधरण, चौधरी गैल लड़ाई हो रही सै के, जो तू इतना छो मारी? तू म्हारी घणी मेर मत लेवै, तन्नै राजी होण का तो काम करे कोनी राख्या। चौधरण, तेरा छो में आणा जायज सै, मैं थारा कसूरवार सूं, पर तू एक बै मन्नै मेरी बेटी तै मिलवा दे। हो रह्या सै मिलणा मिलाणा, तेरी हिम्मत कुकर होगी म्हारे भीतर बड़न की? आड़े तै चल्या जा। चौधरण, आड़े तै चाल्या तो जांगा मैं, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तू एक बै मन्नै मेरी बेटी तै मिलण दे। डट जा तू, तू नू ना मानै। चौधरण, तू मेरी जितनी मर्जी बेइज्जती कर ले, पर एक बै मन्नै मेरी बेटी तै मिलण दे। तू चल्या जा आड़े तै, हो रह्या सै भरत मिलाप। तेरै कोई शर्म हो ना तो डूब के मर जा। तू अपणी एकलौती छोरी का ब्याह भी ढंग तै ना कर सक्या, चाल जा आड़े तै। लता के पापा, लता के पापा, तू चुपचाप आके बैठ गया। लता बेटी ठीक तो सै ना? लता की माँ, बुझे मत ना, मेरा कालजा पाट पाट आवै सै। के हो गया? हमने अपनी बेटी उस घर में ब्याह के बहुत बड़ी गलती कर दी। उसकी सासू उसने बहुत घणी दुखी राखै सै। ना उसने टाइम पे खाण ने देती, ना पहरण ने लत्ता देती। म्हारी बेटी का बहुत बुरा हाल सै। अर मैं उसते मिलण भी नहीं दिया। बेरा नी म्हारी बेटी का के हाल होगा। म्हारी बेटी बहुत घणी दुखी सै अर मैं उस खातर कुछ नहीं कर पा रहा। अरे मन्नै जीण का कोई अधिकार नहीं, कोई अधिकार नहीं। लता की माँ।